आहो राजा के 4 मिलियन क्रॉस कइला के बाद तले एगो नीलम गिरी के ट्रैक्टर पर बैठा के पवन सिंह लेके चलेलन तले फिर देखिए हम एगो बात कह दी कि पवन सिंह चाहत नहीं खन कि ये लगन में किनहु चलो। वैसे तो 4 साल से पवन सिंह के नीचे दबल वालो, तो पवन सिंह एकदम नहीं खन चाहत कि हम किनहु के चले दिखाए से कि भाई लगातार गाना पर गाना जौन पवन सिंह लेके आ रहल बड़न, इनका लोग के हार्ट अटैक मत आ जाओ। आई एगो बात हम कह देता नहीं पवन भैया, अगर हार्ट अटैक आ गइल तो एकनी के तू ही सतावत रह, ठीक बा? काहे से कि भाई तार जब पोस्टर आवता, तार कोनो वीडियो आवता तो एकनी के एकदम पगला जाता रसन। जगह कहत लसन कि भाई 4 मिलियन गइल बा एड लगा के, वही का पावर स्टार पवन सिंह के एगो बहुत बड़का धमाका होई नीलम गिरी के साथे आवेला बा। कुकुर सन के भोकला से कुछ नहीं के होखे वाला पावर स्टार पवन सिंह सोच लेले बड़े कि बुखार छोड़ा दे के बाद। सुन ना, एगो कहावत होला कि हौ केतनो बड़का हो जाओ लेकिन ओकरा नीचे ही रहियो। समझ गइलो बोलो आ एकदम उहे वाला हाल पावर स्टार क देला बड़न। अच्छा रहुआ हमरा के एक बात बताई, पावर स्टार पवन सिंह के ई पोस्टर देखला के बाद से रहुआ ही नहीं के बुझा जे लुंगी पर ट्रैक्टर पर यानी कुछ खाइब चटनिया के रिकॉर्ड तोड़े वाला बड़े। रहुआ लो ई बात समझत नहीं कि लोग कुछ खाइब चटनिया के तो रिकॉर्ड टूटबे करी, लेकिन एगो बात नहीं समझत। पवन सिंह के जब शूट होता है वैसे अमूमन पवन सिंह के शूट वायरल ना होला, लेकिन जब एक गो क्लिप जौन बा कि छोड़ दिहल जाता, जानता नहीं काहे खातिर छोड़ जाता, हिंकर लोग खाती है जौन कुकुर खानी भौंकत है हिंकर लोग खाती कि ई लोग सादमा में पहले ही से रहो लोग के बाप रे बाप है पवन सिंह तो क्या से क्या कर रहे हैं, माने एकदम बवाल धमाल कमाल जगह कर रहल बड़न भैया। जब से प्रियांशु भैया कॉले बड़न पवन सिंह व्यक्ति हो गए। रहुआ ने क्या बुझा जे पवन सिंह कबो कबो अपने रिकॉर्ड अपने हाथे तोड़ देले। पवन सिंह देखिए देखो हमर बात सुनी ना, देहात में कहल बा जे ना खाए माना खाए दे, खेले ना बिगाड़े ई खेले ले तारा के ना खेले दे। हां ई खेले लेकिन दूसरा के ना खेले। कहलन नु कि बाबू सब कोई जाओ सब कोई खाओ सब कोई जाओ, लेकिन भाई बता देते हैं जे हवा पवन के मतलब होला हवा। हवा धीरे धीरे बही तो मजा लो, एंजॉय करो, ढेर तबाही करबो आ उ जहिया तबाही कर दी तो ये सारा हवा है रे केने ढूक के केले निकले किनौ ना जाने। तो एगो बात जाने लो, जब चली पवन तो रोकी कवन और रोके करा। आज जवन है पोस्टर तू लोग फोटो देखो तो बोलो माने का कहे भैया, ये खाली फोटो के बारे में बताइए, ओकरा बाद हम एगो बात बताओ तनी। भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़का शेर पावर स्टार पवन सिंह। देखिए एगो बात करिए कि अगर जंगल से शेर कुछ दिन खातिर कहीं चल जाओ तो सियार आ गिद्धड़ राजा ना बने, जैसे आई नु झपट के खा जाई। तो 4 साल से दाब के जवन आदमी खाता है आहो राजा गाना 1 नंबर पर ट्रेंड करता, शर्म आवे के चाहिए तार लोग के यार। तारा स्टार के आज 2 दिन में 1 मिलियन ना गइल ते पर ट्रेंडिंग चैनल पर रिलीज बा, तो भी हाल बात एगो बात बता दे, नहीं है तो जो करना है कर लीजिए। पवन सिंह के गाना जल्दी आवता नीलम गिरी के साथे, बहुत ही कमाल धमाल गाना आवता। खैर सब बात तो चलत रहेला। बाकी चैनल के सब्सक्राइब करे के बा, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर आ लाइक करे के बा। बाकी हमनी के मिलता है ऐसे अपडेट जौन बाकी चैनल पर मिलत रही तो मिलता है अगला वीडियो में। नीलम गिरी के ट्रैक्टर पर पवन सिंह घुमावता रहे तले घुमा के जो 10 तले फिर काला